ओं नमः भगवते वासुदेवाय। प्रथम स्कंद चतुर्दश अध्याय। 14 नानादि अरिटी दक्षिण व्याकुल युधिष्ठि अर्जुन मुखरु शुणिले श्रीकृष्ण लीला संबरिले। सुतवाच अर्जुन राजार वचने गला जे द्वारका भुवने बंधु बांधव तोष आसे स्नेह जड़ित मोह पासे। माया मनुष्य रूपे हरि छद्र में गृहवास करी संसार जार खेल घर ब्रह्मा शंकरे अगोचर। विचार तार जानिबारे मिलिला तारका नगरे केते हेमाथ तही रही कृष्णर पादे चित देई। हेमंते गला दिना केते चंचल युधिष्ठिर चेते अर्जुन न मिलिला पासे घोर अद्भुत देखे त्रासे। कालर गति विपरीत धर्मे प्राणींकर चित पाप आचार कले दम्भे जंत्रित काम क्रोध लोभे। मित्र सुहृद सठ मती पिता माता जे भ्रांता गाती। स्वामी भारिजा पुत्र मेले रात्रि दिवस कली कले निरते अरिष्टि सूचक प्रकाश होइला अनेक। पाप प्रकृति प्राणींकर देखि चकित नृपवर भीमसेन कोराई पासे कहंती आपणा विश्वासे। युधिष्ठिरवाच अर्जुन द्वारका भुवने गले बांधव दर्शने कृष्ण महिमा कृष्ण संगे जानिबा पाइना नारंगे। एबे शपथ मास गला तेबे अर्जुन नइला किबा केवल विपरीत तेणु चंचल मोर चित। कि हेतु मोर पास छाड़ी अर्जुन रहे लोभ लोभे लोभ बढ़ी एहिता एहाता जानी न पारई भये व्याकुल मोर देही। नारद कही गले मते से काल हेला वा प्रापते क्रीडार शरीर उच्छन किबा लिखिले भगवान से हरि स्नेह प्रमादे। मुझे बसिले राजपदे दारा संपद प्राण मोर सर्वमंगल दामोदर सकल राजा मोर पादे खटंती जाहार प्रसादे ताहार भले भल पर। से हरि शरण सोदर देख प्रत्यक्ष मृकोदर दिशे आकाश अंधकार विविध उत्पात गगने तेणु संशय मोर मने। भूमि आकाश प्राणी मन भय कंपंती छन छन मोहर मन बुद्धि चिते कंपे कदली जने बाते। अरिष्टि सूचक स्वभाव एजे निकटे दुख देव उरु लोचन बाहुमान बाम बस्पुरे घन घन। भय कंपई मो शरीर देख प्रत्यक्ष वृकदर रवि उदय काले आसी सुगाल जुते जुते बसी। पूर्व दिग को मुख करी तदनु अनल उद्गारी करंती भयंकर नाद ऐसे सूचक परमाद। कुकुर मोर मुख चाही निर्भय रोदन करई सुगाले मोर बाम भागे बेगे पालंती दक्ष मार्गे। आवर शुभ पशु जेते मते भजंती विपरीते ए मोर गज अश्व जेते मते चाहंती अश्रु नेत्रे। जमर दूत प्राय आसी भल्लुक मोर आगे बसी सबदे कंपाए मेदिनी मोर चाहंते नो हेतुनी। प्रति उल्लुक मुख रावे रावई भयंकर भावे यांकर बे शून्य वही प्रजाए न रहिबे केही। देख ए धूम दश दिशे अंधार प्राय मही दिशे पर्वत तुले वसुंधरी कंपई घोरनाद करी। निर्मेघे निघात शुभई बिजुली तेज झटकई वायु बहई खरतर धूलिरे दिग अंधकार रुधिर बरसंती मेघे आमिष गंध सर्वदिगे। सूर्यर देहे नाही तेज देख आकाशे ग्रह युद्ध दिगे दिशंती भूतगण जह्ने पूरित अग्निबाण। क्षुभित दिशे नदी नद करंती भी सिंधु प्राय नाद जंतुक मन से ही महते अद्भुत पुरीला जगते। अनल लिभे घृत धारे काल की प्रवेश संसारे। बच्चा न करे क्षीरपान गाई न करे क्षीरदान तृण न चरी अश्रु मुखे वृषभ गोटे रहे दुखे हरसे न करई नाद भेक।
ଅଦ୍ଭୁତ ଦେଖ ଅଦ୍ଭୁତ ପରମାଦ ଦେବତା ପ୍ରତିମା ଚଞ୍ଚଳେ ରୋଦନ୍ତି ତନୁ ଘର୍ମ ଜଳେଇ ଜନପଦ ଗ୍ରାମ ମାନ ନଗର ଆବର ଉଦ୍ୟାନ ବନ ଆଶ୍ରମ ଯେତେ ଜନେ ମୋହିଯା ଦେଖଇ ନୟନେ ପୂର୍ବେ ଦିଶନ୍ତି ହତ ଶ୍ରୀ ଚଳ ଚଞ୍ଚଳ ବନଗିରି ବାହ୍ୟ ଅନ୍ତର ସର୍ବଚାହିଁ ମୁହିଁ ଏମନ୍ତ ବିଚାରଇ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ପାଦ ଲାଗି ମହି ଅତି ସୁନ୍ଦର ବିରାଜଇ ସେ ପାଦ କିବା ଶୂନ୍ୟ ଗଲା ଅବନି ଏମନ୍ତ ଦିଶିଲା ସୁତବାଜ ଏମନ୍ତ କହୁ ଭୀମ ଆଗେ ଧର୍ମନନ୍ଦନ ଉଦବେগে ଭୟ କମ୍ପନ୍ତି ଛନ ଛନ ତକ୍ଷଣେ ମିଳିଲା ଅର୍ଜୁନ ରାଜା ଚରଣ ତଳେ ପଡ଼ି ଅଜ୍ଞାନେ ନମସ୍କାର ହୁଡ଼ି ଲୋଚନୁ ବହେ ଅଶ୍ରୁଜଳ ଦହେ ବ୍ୟାପିଛି ସମଝାଳ ଅର୍ଜୁନ ଦେଖି ଧର୍ମସୂତ ତକ୍ଷଣେ ଛାଡ଼ି ଭୀମ ହତ ନିସ୍ତେଜ ଦେଖି ତାର ଗାତ୍ର ବ୍ୟାକୁଳ ହୃଦୟ କମ୍ପିତ ବନ୍ଧୁ ସୁହୃଦ ମଧ୍ୟରେ ଥାଇ ପୂଜନ୍ତି ଅର୍ଜୁନଙ୍କୁ ଚାହିଁ ନାରଦ ବଚନ ସୁମରି ଅନ୍ତରେ ଚିନ୍ତି ନର ହରି ଅର୍ଜୁନ ମୁଖ ଚାହିଁ ଭଣି ଘନ ବଦନେ ନୃପବଣୀ ଯୁଧିଷ୍ଠିର ବାଚ ଶୁଣ ଅର୍ଜୁନ ସାବଧାନୀ ଦ୍ୱାରକାପୁରେ ବନ୍ଧୁଜନେ ସୁଖେ ଅଛନ୍ତି ନା ସମସ୍ତେ ଯାଦବ ବଂଶ ଯେ ଶପଥେ ସୁର ମୋହର ମାତାମହ ସେ ଭଲେ ଅଛନ୍ତି କି କହ ମାତୁଳ ଅକ୍ରୂର ତୁଲେ ସ୍ୱଗୃହେ ଅଛନ୍ତି ନା ଭଲେ ଦେବକୀ ଆଦି ନାରୀ ଯେତେ ସୁଖେ ଅଛନ୍ତି ନା ସମସ୍ତେ ଦେବକୀ ଉଗ୍ରସେନ ଦୁଇ ଭଲ କି ଅଛନ୍ତି ବେନି ଭାଇ ଜୟନ୍ତ ଗଦ ଯେ ସାରଣ ଏ ଆଦି ମାତୁଳ ନନ୍ଦନ ଶାମ୍ବ ସାତିକି ହଳଧର କହ କୁଶଳ ତାହାଙ୍କର ଜାତବ ବଂଶେ ମହାରଥ ପ୍ରଦ୍ୟୁମ୍ନ ରୁକ୍ମଣୀର ସୁତ ତାର କୁମର ଅନିରୁଦ୍ଧ ଅତି ଗମ୍ଭୀର ମହାଯୁଦ୍ଧ ସୁକ୍ଷଣେ ସୁମିତ୍ର ସହିତ ଭଲ କି ଅଛି କୃଷ୍ଣ ସୁତେ ଋଷଭବାଦୀ ମହାବୀର ସୁଖେ କି ଅଛନ୍ତି ନଗରେ ଗୋବିନ୍ଦ ଅନୁଚର ଯେତେ ସୁଖେ ଅଛନ୍ତି ନା ସମସ୍ତେ ସୁନନ୍ଦ ନନ୍ଦ ଆଦି ଯେତେ ଉଦ୍ଧବ ମନ୍ତ୍ରୀର ସହିତେ ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଭୁଜାଶ୍ରିତେ ସର୍ବେ ଅଛନ୍ତି ଟିକି ସୁସ୍ଥେ ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଭୁବନେ ଅଛନ୍ତି ଆମ୍ଭ କୁଶଳ ପଚାରନ୍ତି କରୁଣା ସିନ୍ଧୁ ନନ୍ଦ ବାଳ ବ୍ରହ୍ମଣ୍ୟ ଭକତ ବଚଳ ବନ୍ଧୁ ବାନ୍ଧବ ତୁଲେ ବସି ସୁଧର୍ମା ମଧ୍ୟ ବ୍ରହ୍ମ ରାଶି ଲୋକ ମଙ୍ଗଳ କ୍ଷମ ଅର୍ଥେ ଯାହାର ଜନ୍ମ ଏ ଜଗତେ ସେ ହରି ଅଛନ୍ତି ନା ଭଲେ ରୋହିଣୀ ସୁତ ରାମ ତୁଲେ ଯାହାର ଭୁଜ ଆଶ୍ରା କରି ଯାଦବେ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ଧରି ମହାପୁରୁଷ ଯୋଗ ବନ୍ଧେ କିରନ୍ତି ପରମ ଆନନ୍ଦେ ଯାର ଚରଣେ ସେବା କରି 16 ସହସ୍ର କୃଷ୍ଣ ନାରୀ ଅତ୍ୟନ୍ତ ଛଳେ ଇନ୍ଦ୍ରଜିଣୀ ନନ୍ଦ ବନକୁ ଚକ୍ରପାଣି ଲୀଳାରେ ଜିଣି ସଚିନାଥ ବଳେ ଉପାଡ଼ି ପାରିଜାତ ଯାହା ବିଳସେ ଇନ୍ଦ୍ର ନାରୀ ସେ ପୁଷ୍ପ ବିଷ୍ଣୁ ତେଜ ହରି ସହସ୍ରେ ଶାଖା ପରିମାଣୀ ନାରୀଙ୍କି ଦେଲେ ଚକ୍ରପାଣି ଯାହାର ଭୁଜ ଦଣ୍ଡ ବଳେ ଯଦୁ ପ୍ରବୀରେ ମହି ତଳେ ନିର୍ଭୟ ଜଗତେ ଭ୍ରମନ୍ତି ପାଦେ ସୁଧର୍ମା ଆକ୍ରମନ୍ତି हे जात सुण महाभुज तु मते दिशु हत वीर्य लभिला वस्तु जणे केणे गला तते अपज्ञा केबा कला वीर चिर प्रवासे दुख चिंता तेणु बा दिशु मलिनता केबा भर्तना मंगले तते संपिला वाक्य बेले अर्थी प्राणी को देवा कलु मागंते कियबा न देलु वृद्ध ब्राह्मण निरीमाखी स्त्री बालर गुरु दुखे दुखी रोगे पीड़ित जे रोदंती जे अबा शरण पछंती आंकु दया बा न कलु तेणु तु अशुभ दिशुलु अगम्य कलु बागमन किबा हरिलु स्त्री जन मार्गे आसंते तु चंचले केबा जिणिले तते बळे बालक वृद्ध न बुंझाई अग्रे भुंजिलु अबा तुही किबा निंदित कर्म कलु तेणु तु एमंत दिशुलु किबा तो जीवन ठाकुर गोविंद होइले अंतर ताहा विहीने शून्य तुही एमंत प्राय मु मणई तो मने दुख या बिने केबे न घटे मु।